या व्याज नी लेवूं थारूं। हाँ, सही बात है। मदद करे ने आपणी सेवा करे वो है भगवान। भगवान। मनख री पारख करे ने भेळो पड़णो, बागीचारी घालणी ने हाथ करणो। नी जे बाबजी टाइम खराब है, पर डब्बो वेला खर्च है। हाँ, टाइम घणी खराब है बाबजी। हाँ, तो देखो रूपो भाई कह रहा था, कावड़माल जी मानता कोनी। मानता। नी मानता नी। नी मानता। ये रूपो दे जी है जो भजन कीधो। कीधो। हमें भजन करता करता भाई कहे, बरसात को बड़ा था। ये यूं करने रावल माल जी वो मंत्र हीकियो। हीकियो। रावल माल जी मंत्र हीकियो तो वो तो ठा कोनी के वो मंत्र बोलो जी, एक भी बरसात वाली बात जमीन बनी सीधी कर दीजिए वारी। अरे, जोरे होना नहीं करिया तो। बादशाह कागद लिखने मेलियो माल जी रे। मेलियो। के 12 साल मोरे के काळ परियो है। परियो। माल जी अठे आओ, मैं भरावो। भरावो। के माल जी के सा आओ। आओ ना। माल जी किया बीजो बटे बरसात नी भरियो। नी भरियो। क्योंकि रूपो ना के रूपो ने कुछ नी किया। हाँ। हाँ। तो पछे हमें माल जी ने हाथ पग में बेड़ियो घाली जेल में दीधा। दीधा। हमें जेल में दीधा ने रूपो कह रहा कि मारो घरो धणी है। हाँ। भाई, एमने सेवा कर जाओ, साफ पई जाओ, ने पाणी पई जाओ। हाँ, भावो भाई रे। तो रूपो भाई भाई के? के? अरे धूप धरी ने रे, अरे रूपो मेलिया ने माळा फेरे मेलो रे ओ मास। मास, मास। हमें आधी रात रा रे, अरे वणियो सरकली ने रूपा वणगी रूपा रे। रेल, रेल। जावे रड़ूजे रे। ए। कोयलो मारियो ने हवलो नी फिरजी मारियो वा। वाह, वाह। अरे रावळा साकर ने रे। हाथों पगों में घाली बेड़ियों ने पा दीधा जेलो रे मास। मास, मास। अरे धूप धणी ने रे, कोई रूपो मेलियो ने हवलो नी फिरजी मारियो बात। बात। अरे लीले चढ़े ने रे। वेगा पधारजो। मारा पीर पधारिया ने पावे ददड़ी रे मास। मास, मास। पोसोई पीर ने रे, अरे अरबू बाबू ने धारू मेघवाल कालू रखियोड़ी जावे हाथ। हाथ, हाथ। इंद्र देवता रे, रूपो रे आरो दे वेगा पधारो, पावो दलड़ी रे मास। मास, मास। अतरो कहतो वेळा वे ने इंद्र देवता मूसळधार वरसाद रे। हाँ, अरे वो दल्ली माथे ज मारी, गोप माथे ज। रूपो दे जी कियो रे के अन बंगला री साजा तोड़ना है। है? पकड़ में नी बननो। हाँ। तो रावळा माथे माथे बड़ियो ने हैंग साजा टूटा। टूटा। ने दोनों के फोरा फरिया। फरिया। रूपो दे जी कियो के अबे काम तो फर्जी करो, हालो बा। नीरो सो की बात करो। हाँ, तो रूपो वेने गाला सुनाया। वने के बा माँ शक्ति। माँ शक्ति है। वने के धर्म पत्नी। पत्नी। धर्म नी करे ने वाले के धर्म पत्नी, तो धर्म पत्नी की कण बात? कहाँ से? हैं? धर्म पत्नी कोई के मैं उपास करूँ माँ धणी रो। हाँ। मारा धणी रा नाम री मैं पीपल पूजा पूजी करूँ। करूँ। मारा धणी रा नाम रो कीरी नगरो ईसु। ईसु। मारा धणी रा नाम री मोंग भरी तो मारी धणी री उम्र बच्यो। बच्यो। तो मैंने कोई कोई तो एड़ी बे जो करने रोटी खावा ने बे। बे। टन टन करे। हाँ, वो नी दीदो। वणा तो घरे फोर व्हीलर कार नहीं, ने तो घरे गाड़ी कोनी। हाँ। ने छे आरा कदू उठिया। उठिया। यो करे वो रोटी खावा ने बेने बहुत ठप ठप करे। गाड़ी। कतरो ही वगार वो वे तो घरो धणी रोटी खाए जितनी बड़ी सेवा कर दे। हाँ, थोड़ी देर पूरा बंद राखणो चाहिए। पूरो बंद राखणो। क्यों पग माथे उम्र है। हाँ। एक तो थाकी बची हुए। तो धणी लुगाई प्रेम की रहे तो घर में लक्ष्मी है। और पति है जो वो परमेश्वर है, लुगाई रा वास्ते भगवान है। भगवान। हुक्म। दो ही प्रेम की रहे तो अच्छी बात है। अरे राम रा भजन में रे, हालो परोणिया ने जुग में तो जीवणा थोड़ी वार। वाह रे वाह। अरे भाई गरीदा तो रे ओ मास। जमालो जगायो, अरे धार गरीबो। बोल। बीजा पीवर तोड़ियो सुंदरावली।